ভগবান কৃষ্ণচন্দ্রের অভিষেক এখন হবে দই, দুধ, ঘৃত, মধু, শর্করা, আখের রস, ডাবের জল, ফলের রস দিয়ে। যারা যারা আজকে ব্রত করেছেন তারা সবাই হাতের মধ্যে ফুল, তুলসী, হরিতকি, গঙ্গার জল নিয়ে সংকল্প মন্ত্র পাঠ করুন। তারপরে সবাই যাবেন, ভগবানকে অভিষেক করাবেন, অভিষেক দর্শন করবেন। আপনারা প্রস্তুত হয়ে যান, বিলম্ব করবেন না। কিন্তু যারা গতকালকে করেছেন, আজকে যারা অন্নভোজন করেছেন, তারা এই কাজে অংশগ্রহণ করতে হবে না, যেতে হবে না। যারা ব্রত আছেন শুধু তারাই যাবেন। যারা যারা অভিষেকে অংশগ্রহণ করবেন, ভগবানকে যারা দধি, দুগ্ধ, ঘৃত, মধু, শর্করা দিয়ে শঙ্খের মধ্যে নিয়ে ভগবানকে স্নান করাইবেন, আপনারা সবাই প্রস্তুত হয়ে যান। একটু গঙ্গা জল নিয়ে সবার মাথার মধ্যে ছিটা দিয়ে দেন। হরি ওম জলে বন্যে স্থলে বন্যে অঞ্জলস্থ বায়ুমণ্ডলে তিবিরেণ প্রসাদেনম জলপাত্রম শুদ্ধম কারয়েতে। ওম জং জং অং বং বং লং লং বরুণদেবায় নমঃ। ওম বরুণদেবায় বিদ্মহে নলপুরুষায় ধীমহি তন্নো দেবঃ প্রচোদয়াৎ। তিনবার জল পান করাই দেন, আচমন করেন সবাইকে। ওম কেশবায় নমঃ, ওম নারায়ণায় নমঃ, ওম মাধবায় নমঃ বলে তিনবার জল পান করান। সবার মাথার মধ্যে জলের ছিটা দেন। হরি ওম অপবিত্র পবিত্র বা সর্বাবস্থাং গতঃ পিবা যস্মরতি পুণ্ডরীকাক্ষ পুনাতো সবাজ্যম বান্তর শুচিঃ। ওম পাপহর পাপক্লেশ পাপাত্মা ত্রাহিমাম পুণ্ডরীকাক্ষ সর্ব পাপ হরো হরি। যেই থালের মধ্যে ভগবানকে স্নান করাবেন, সেই থালের মধ্যে চন্দন দিয়ে শতকোণা অঙ্কন করুন। মধ্যেখানে ক্লিং শব্দ লিখুন। তারপরে অষ্টপদ্ম অঙ্কন করুন। তার উপরে তুলসী পাতা দিবেন এবং যারা যারা গোপাল নিয়ে এসেছেন সবার গোপালকেই থালার মধ্যে বসিয়ে দাও। একমাত্র মাটির গোপালকে বসাবেন না, ফাইবারের গোপাল কেউ আনলে বসাবেন না, প্লাস্টিকের আনলে বসাবেন না। শুধু অষ্টধাতুর বা পাথরের শৈলমোহী এবং ধাতুমোহী বিগ্রহকেই স্নান করানোর বিধান দেওয়া আছে। এছাড়া অন্য কিছুতে বিধান দেওয়া নেই। প্রথমে গঙ্গার জল দিয়ে স্নান করাতে হবে। আপনি প্রথমে এগুলাকে শুদ্ধ করে নেন। দই, দুধ, ঘি, মধু যেগুলো আছে সেইগুলাকে সবগুলাকে শুদ্ধ করে নেন। একটা করে কুশ এর উপরে দেন, তাহলে শুদ্ধ হয়ে যাবে। আপনারা সবাই হাতে ফুল নেন, তুলসী নেন। দাঁড়িয়ে আছেন কেন? দাঁড়িয়ে গেলে সময় নষ্ট হবে তো। পঞ্চামৃত শোধন করুন। ওম দৌরূপ প্রদিশ্বানাম সিদ্ধম রোগমচ্ছেনম মধ্যায়াম ঘনয়া জ্যোতিম। ওম গাবং জনয়ায়ন্নম সদ্দায়াম যশ্যম মস্সানি ঘনায়াম। ওম দধি ক্রব্যম দধিনামাশায়াম জানুষ্যম বর্জিতম। দধি, দুগ্ধ, ঘৃত, মধু এগুলাকে শোধন করে নেন। সুরবীন মুখং রাশনং প্রচ্ছয়ানম করিষ্যানম। ওম ঘৃতাবানং সমাবাদনং প্রদ্ধায়ং দস্যনং সোপানং দদ্যমাং প্রতিবাং বরণাশৈন্যং শ্রদ্ধানং দস্যং যদিবাং ভয়ম। ওম মধুবাত মধুবান মধুপ্রদিশ্যায় মধুসন্নং নমো নমঃ। ओम ऋतुवामन्यस्य मधुष्कराय मधुजातस्य प्रत्ययाय मधु आयनं प्रतिभ्यानं वनस्पतिं मधुस्तंगत्वं सूर्याय मधुगायमस्तुभ्यं नमो नमः। ओम मधु ओम मधु ओम मधु ओम दौ रूपकरिवानं मधुष्कानं मतैकं तद्विवानं ब्रह्मायं
ओम भूभुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात् ओम काव्यांश्च सद्देवं जातश्च मरुतं सन्नं दिव्याय मृदेवाम नमो नमः। प्रथमे तो आगे संकल्पटा करुन आपनारा। संकल्प मंत्र पाठ करार समय उत्तर किंबा पूर्वमुखी हबेन, হয় उत्तरमुखी ना হলে पूर्वमुखी হয়ে संकल्प मंत्र पाठ करबेन। সবার হাতে ফুল, তুলসী, হরিতকি, গঙ্গার জল নেওয়া হয়েছে। আরম্ভ করুন। ওম বিষ্ণুবে নমঃ, ওম বিষ্ণুবে নমঃ, ওম বিষ্ণুবে নমঃ, ওম তৎসৎ। অদ্য মহাভাগবত विष्णुर आज्ञाय प्रवर्तमानस्य ब्रह्मण्य अस्मिन् द्वितीय परार्धे श्री श्वेत वराह कल्पे वैविश्यत मन्वन्तरे अष्टविंशतितम कलियुग कलि प्रथम चरणे चैतन्य अवतारे भूलोके जम्बूद्वीपे भारतखंडे भारतवर्षे आर्याव्रत देश आसाम प्रदेशे नौगा महकुमार अंतर्गतायाम ढिंगबाजार शिल्पनगर रेल स्टेशन रोड अंतर्स्थितः मित्रबारी बासभवने ऊनचत्वारिंशत्तरः पंचशतः श्री गौराब्दे एकाशी उत्तरो ऊनचत्वारिंशत्तरो पंचशतो श्री गौराब्दे एकारिशत्तरः चतुर्दश संवत्सरे षट्चत्वारिंशत्तरः ऊनविंशति शकाब्दे एकत्रिंशत्तरः चतुर्दशो शतो बंगाब्दे चतुर्विंशत्तरो द्विसहस्र ख्रीष्टाब्दे पंचशतोत्तरः पंचशतोत्तर द्विशतः पंचसहस्र श्री कृष्णाब्दे दक्षिणायने शरत ऋतु भाद्र मासे कृष्ण पक्षे अष्टमी तिथि अन्ते नवमी तिथि आरंभे मंगलवासरे सायं संध्या अन्ते रोहिणी नक्षत्र युगे हर्ष युगेन गौरकरणे विष राशि स्थितौ चंद्रे सिंह राशि स्थितौ सूर्ये यथा राशि स्थितौ देवो गुरु शेषाग्रे अग्रेषु ग्रहेषु सर्वे सद्गुण विशेषेण इदम शुभ पुण्यम इदम शुभ नक्षत्र इदम शून्य तिथौ अमुक गोत्र प्रत्येकेर गोत्र उच्चारण करुन जे जे गोत्र जन्मग्रहण करेছেন अमुक गोत्र उत्पन्ना अमुक नाम न आपनादेर जार जेई नाम सेई नाम उच्चारण करुन। जारा ब्राह्मण नामेर शेषे बोलबेन शर्मा, जारा क्षत्रिय तारा नामेर शेषे बोलबेन बर्मा, जारा वैश्य तारा नामेर शेषे बोलबेन गुप्ता एवं जारा शूद्र तारा नामेर शेषे बोलबेन दास। नामेर उच्चारण करा हये गेछे, एइबार बोलुन हरि ओम यथा नाम्न भगवत कुलदेवता प्रसन्नार्थम समावर्तने श्रुति स्मृति पुराण फलप्राप्तार्थे श्री राधा गोविंद पितार्थे श्री नित्य गोलोक वृंदावन राधा गोविंद सेवा लाभार्थे भगवत प्रीति कामनार्थे अहम श्री बाल गोपाल कृष्णेन महा अभिषेक वस्त्र उपवस्त्र गंध चंदन तुलसी पत्र पुष्प पुष्पमाल्य धूप दीप नैवेद्य तांबूलम आरती दक्षिणा सहित षोडश उपचारे श्रीकृष्ण जन्माष्टमी महामहोत्सव व्रत उपलक्षेन कृष्णे स्नाने अभिषेक करिष्ये
করিষ্যামিহি। অদ্য স্থিতা, সবাই বলো, অদ্য স্থিতা নিরাহার সৌভতে পরমেশ্বরঃ ভুক্ষ্যামি যশোদাপুত্র अस्मिन् जन्माष्टमी व्रते। अद्य स्थिता निराहार सर्वभोग विवर्जितः भुक्षे अहं पुंडरीकाक्ष शरणं मे भवाश्च्युते। श्रीकृष्णाय नमो नमः। একটা থালের মধ্যে করে সবার হাতের থেকে এগুলো নিয়ে নেন, সংকল্পের সবগুলা নিয়ে ভগবানের চরণে দিয়ে দেন। তারপরে অভিষেক করার জন্য প্রস্তুত হয়ে যান। প্রথমে দুগ্ধ দিয়ে প্রথমে জল দিয়ে স্নান করাবেন। প্রস্তুত হন। তারপরে প্রথমে 5 রকমের দিয়ে স্নান করাই নেন, তারপরে সব কিছু একত্র করবেন, একত্র করে দিবেন, সবাই একবারে গিয়ে স্নান করাই নেবে। প্রথমে কিন্তু পৃথক পৃথকভাবে স্নান করান। দুধ, দই, ঘি, মধু, শর্করা পৃথক পৃথকভাবে স্নান করাইবেন এবং শঙ্খের মধ্যে নিয়ে জল ঢালবেন। কোনো স্টিলের বাসন দিয়ে দিবেন না জল। ভগবানের উপরে যখন দেওয়া হবে তখন কোনো স্টিলের বাসন, পিতলের বাসন, কাঁসার বাসন, তামার বাসন দিয়ে কৃষ্ণের মাথায় জল দেওয়া হবে না। অভিষেক করানো যাবে না, পঞ্চামৃত দেওয়া যাবে না, শঙ্খের ভিতরে ভরেই দিতে হবে। তাহলে প্রথমে আপনি জল নেন, জল নিয়ে স্নান করান। ওম ইয়ৎ সদপাদ শৌচতুয়েন ইয়া সদপাদবারিণাম পবিত্রং অখিলং বিশ্বং সতং রাধিকাশহ নিমগ্নয়পি মহানন্দ বারিধৌ করুণার্ণব স্নানায় ভব গোবিন্দ ভক্ত বাঞ্চা পুরকঃ। ओम तस्माद्जम सर्वभूतम संभवम पृथ्वामज्जम सिद्धं तिन्नन भयसिद्धं जयस्तन्मन देवता मंदाकिन ततो बारि सर्वपापहरो शुभम तदीये मुदिकं देवं सनाट्य प्रतिगिज्यतां भगवद विष्णुवे नमः। एतत् गंगाजल स्नानं समर्पयामि। এবার দুগ্ধ দিয়ে স্নান করান। দুগ্ধ দিয়ে স্নান করান। हरि ओम सुरभिस्तन संभोगितां देवशीनां विनश्रितां सनायतते मया नित्यं गृहाणं जगदीश्वरः। ओम पयसीनं तयवृद्धं पयसिद्धं रक्षितं पयधानं पयसिपन्नवार्धं नमो नमः। कामोधेनु समुद्भवा सर्वेषां जीवनं परमं पावनं जग्गहेतुश्च परं स्नानार्थं प्रीतकं भगवद्विष्णवे नमः। पयस्नानं समर्पयामि। এইবার দধি দিয়ে স্নান করান। দধি দিয়ে স্নান করান। হরি ওম চন্দ্রমণ্ডল শঙ্কাহ सर्वदेव प्रिय दधि स्नानार्थं मया नित्यं गृहाणं जगदीश्वर। ओम दधि कैव्यं वर्णेन मकारं दधि सैव्याय वासीनां सौवृतं नैव्यं लेपानां तद्वश्यं विवावश्यं समाविद्धं समावेदनां मधुपश्यं सचिम्बाय दद्यामि तं मया देवं स्नानार्थं प्रतिगिज्यतां श्री भगवद्विष्णवे नमः। दधि स्नानं समर्पयामि। এবার ঘৃত দিয়ে স্নান করান। घृत आर्जम हरि ओम आर्जम सौरा महामार्जम यज्ञमं प्रतिष्ठितम आर्जं पवित्रं परमं स्नानार्थं प्रतिगिज्यतां। ओम घृत घृत पवनापान्नं पावशं प्रसमानान्नं परिष्टान्नं रश्मिमायं इदं दृष्टं सीमा विष्णुमायं विदिश्व उद्दृश्यं दिगन्तं स्वाहा। नवनीत समुदपन्नं सर्वसंकृतानकारक घृतं भृतान् पश्यामि सनातं प्रतिगिज्यतां श्री भगवद् विष्णुवे नमः। एतद् घृत स्नानं समर्पयामि। ঘৃত স্নান হয়ে গেছে। এবার মধু দিয়ে স্নান করান। ভগবানকে মধু দিয়ে স্নান করান। हरि ओम सर्वौषधि समत्पुन्ना पीयूषं मधुनं मधु स्नानार्थते मया नित्यं गृहाणं जगदीश्वर।
ओम मधुपैत्यकरायेत मधुपित्तान सद्दानसिद्धिकानं सन्दीपं मधुपित्तसुनायवनं संगृतेनारदिष्टं मधुदुद्धाष्टमृतं प्रीतः मधुसन्दं वनस्पतिः मधुनामस्तुन्न साधयां श्रद्धं गावायं सन्तयां ओम पुष्परेणु समुत्पन्ना सुषाद्दं मधुनं मधु तेजपुष्टिकरं दिव्यं सनात्त प्रतिगिज्यतां भगवद्विष्णुवे नमः मधुस्नान समर्पयामि। इक्कुरस आकेर रस दिए स्नान करान इक्कुरस अथवा चीनीगुला जल मिश्रीगुला जल थाकले देन बा अन्य कोनो फलेर जल रस थाकले देन। हरि ओम इक्कुरस समुत्पन्नां शर्करां मधुगैब्बातिं सनाट्तते मया नित्यं गृहाणं जगदीश्वर ओम आपांसु वसवानन्दं सैव्यस्य तस्माभितां आपामरसिचन्द्रराजन्नं तद्वस्गिन्नानुगृहीतरिश्चन्द्रन्नहम् ओम गृहतिष्ठतं हे जोनि जोनि इंद्राणि चतुर्जयां इक्कुदण्डरसत्पुन्ना शर्करां पुष्टित सुबदां मल्लना प्रतिघारयं सनाय प्रतिगिज्यतां श्री भगवद्विष्णुवे नमः शर्कराया स्नानं समर्पयामि। এবার দুধ দই ঘি মধু আখের রস ফলের রস যা আছে সব একত্র করে দেন। একমাত্র ডাবের রসটা আলাদা রাখবেন, ডাবের জলটা আলাদা রাখেন আর বাকি সব একত্র করেন। শঙ্খ দিয়ে ভগবানের উপরে দেন জল। हरि ओम पंचामृत मया नित्यं पयोधोति गीत मधु शर्कराया समयुक्तं स्नानय प्रतिगिज्यतां ओम पंचनिध्यं सरस्वत्यं पंचसिद्धय संस्थितं सरस्वत्यं पूर्वमानं सव्यजन परिगीतं पयोधिष्ठितं शैव मधु शर्करा समन्वितं पंचामृत मया नित्यं स्नानामि प्रतिगिज्यतां श्री भगवद्विष्णवे नमः पंचामृत एकत्रे स्नानं समर्पयामि। सबशेषे डाबेर जल दिए स्नान कराबेन। ओम यासद पाद शौचतेन यासद पाद वारिणं पवित्रं अखिलं विश्वं सातं राधिकासह निमग्नपि महानंद वारिधौ करुणार्णव स्नाय भव गोविंद भक्तवंचपुरकः शुद्ध बाल सर्वशुद्ध बालं मणिबलाम्बिदां तदुसन्ननुगारण्यं वरुणा रुद्राणां पशुपतिहिंकनः जैममल्लकिनं रुद्राणां भवरुद्राणां प्रज्यपाशुतिं शुद्धं सलिलं दिव्यां गंगास्नानफलौतुदं पूजयामि समर्पयामि समर्पयामि मया पूज्यातं स्नानं प्रतिगिज्यतां भगवद्विष्णुवे नमः एतत् शुद्ध उदकं स्नानं समर्पयामि। जय राधे। पुष्प एवं तुलसी पत्र अर्पण करे पूजा करा शुरू करुन। ओम दामोदराय नमः पादाय पूजयामि एतत् सचन्दन तुलसी पत्र पुष्प समर्पयामि। ओम माधवाय नमो जानूनि पूजयामि एतत् सचन्दन तुलसी पत्रं पुष्पं समर्पयामि। ओम पद्मनाभाय नमो नाभिं पूजयामि एतत् सचन्दन तुलसी पत्रं पुष्पं समर्पयामि। ओम विश्वनाभाय नमः उदरं पूजयामि एतत् सचन्दन तुलसी पत्रं पुष्पं समर्पयामि। ओम ज्ञानगम्याय नमो हृदयं पूजयामि एतत् सचन्दनं तुलसी पत्रं पुष्पं समर्पयामि। ओम श्रीकण्ठाय नमः कण्ठं पूजयामि एतत् सचन्दनं तुलसी पत्र पुष्पं समर्पयामि। ओम सहस्रभवनाय नमः बाहुं पूजयामि एतत् सचन्दनं तुलसी पत्रं पुष्पं समर्पयामि। ओम जोगिन्ये नमः नेत्रं पूजयामि एतत् सचन्दनं तुलसी पत्रं पुष्पं समर्पयामि। ओम उरुगाय नमः ललाटं पूजयामि एतत् सचन्दनं तुलसी पत्रं पुष्पं समर्पयामि। ओम नाकोसुरेश्वराय नमः नासिकां पूजयामि एतत् सचन्दनं तुलसी पत्र पुष्प समर्पयामि। ओम सवनस्याय नमः सुतं कर्णं पूजयामि एतत् सचन्दनं तुलसी पत्रं पुष्प समर्पयामि। ओम सर्वकर्म फलप्रदाय शिखाय नमः पूजयामि एतत् सचन्दनं तुलसी पत्र पुष्प समर्पयामि। ओम सहस्र शिष्याय नमः पूजयामि एतत् सचन्दनं तुलसी पत्र पुष्प समर्पयामि। ओम सर्वांग स्वरूपिणी नमः सर्वांग पूजयामि एतत् सचन्दनं तुलसी पत्र पुष्प समर्पयामि। भगवानेर श्री विग्रह के माला पराओ। मल्लादीनि सुगंधानि मल्लादीनि भई नमो प्रभु मया नित्यानि पुष्पाणि गृहाणां प्रतिगृह्यतां श्री भगवत विष्णुवे नमः श्री कृष्णाय नमः पुष्पमल्ल समर्पयामि नमो नमः।
कौस्तुरीतिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे वरमुक्तिकां करतले वेणुकरे कङ्कणं सर्वाङ्गे हरिचन्दनं सुललितं कण्ठे च मुक्तावली गोपश्री परिवेष्टितं विजयते गोपाल चूड़ामणि विजयते गोपाल चूड़ामणि कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविन्दाय नमो नमः करारविन्दे पदारविन्दे मुखारविन्दे नमसे भटस्य पत्रस्य पुत्रस्य सायान् बालक मुकुन्द नमस्य नमामि पंचवर्षामृतंगतिवितं मध्यम धारामावस्तं कंचले किंकरी बलयाहारो न पुरातिक्तम मंगू बालो। बोलो बाल कृष्ण भगवान की। नवीन निर्द श्यामल नीलंबेरिन्नलोचनम यशोदानंदनो नमो कृष्ण गोपाल रूपिणीं संसारो सागरे मग्नं दीनवान् उद्धार करुणानिधे कर्म सिद्धं गृहीपाद्यं ममोद्धार भवार्णव मनोहर मदीरन्तं सफलं सर्वदं तया निसिम्यं घन कर्तव्यायां दासोऽयं तव केशव। 108টা তুলসী পাতা অর্পণ করার জন্য প্রস্তুত হয়ে যান। যারা যারা 108টা তুলসী পাতা অর্পণ করবেন তারা তৈরি হয়ে যান। एतत् सचंदन तुलसीपत्र पुष्प ओम क्लीं कृष्णाय नमः। एतत् सचंदन तुलसीपत्र पुष्प ओम क्लीं गोविंदाय नमः। एतत् सचंदन तुलसीपत्र पुष्प ओम क्लीं राधारमणाय नमः। एतत् सचंदन तुलसीपत्र पुष्प ओम क्लीं वृंदावनचंद्राय नमः। एतत् सचंदन तुलसीपत्र पुष्प ओम क्लीं नंदनंदनाय नमः। एतत् सचंदन तुलसीपत्र पुष्प ओम क्लीं यशोदानंदनाय नमः। एतत् सचंदन तुलसीपत्र पुष्प ओम क्लीं केशवाय नमः। एतत् सचंदन तुलसीपत्र पुष्प ओम क्लीं नारायणाय नमः। एतत् सचंदन तुलसीपत्र पुष्प ओम क्लीं माधवाय नमः। एतत् सचंदन तुलसीपत्र पुष्प ओम क्लीं दामोदराय नमः। एतत् सचंदन तुलसीपत्र पुष्प ओम क्लीं गोकुलपतये नमः। एतत् सचंदन तुलसीपत्र पुष्प ओम क्लीं मधुसूदनाय नमः। एतत् सचंदन तुलसीपत्र पुष्प ओम क्लीं प्रजापतये नमः। एतत् सचंदन तुलसीपत्र पुष्प ओम क्लीं मुकुंदाय नमः। एतत् सचंदन तुलसीपत्र पुष्प ओम क्लीं जगन्नाथाय नमः। एतत् सचंदन तुलसीपत्र पुष्प ओम क्लीं नरसिंहाय नमः। एतत् सचंदन तुलसीपत्र पुष्प ओम क्लीं वामनाय नमः। एतत् सचंदन तुलसीपत्र पुष्प ओम क्लीं विष्णवे नमः। एतत् सचंदन तुलसीपत्र पुष्प ओम क्लीं वासुदेवाय नमः। एतत् सचंदन तुलसीपत्र पुष्प ओम क्लीं रामाय नमः। एतत् सचंदन तुलसीपत्र पुष्प ओम क्लीं आदिदेवाय नमः। एतत् सचंदन तुलसीपत्र पुष्प ओम क्लीं श्रीधराय नमः। एतत् सचंदन तुलसीपत्र पुष्प ओम क्लीं जगन्नाथाय नमः। एतत् सचंदन तुलसीपत्र पुष्प ओम क्लीं सच्चिदानंदाय नमः। एतत् सचंदन तुलसीपत्र पुष्प ओम क्लीं ब्रह्मण्यदेवाय नमः। एतत् सचंदन तुलसीपत्र पुष्प ओम क्लीं भक्तवत्सलाय नमः। एतत् सचंदन तुलसीपत्र पुष्प ओम क्लीं त्रिविक्रमाय नमः। एतत् सचंदन तुलसीपत्र पुष्प ओम क्लीं देवशराय नमः। एतत् सचंदन तुलसीपत्र पुष्प ओम क्लीं भजननंदनाय नमः। एतत् सचंदन तुलसीपत्र पुष्प ओम क्लीं गोकुल बिहारिणे नमः।
এত সচন্দন তুলসী পত্র পুষ্প ওম ক্লিং গোপালায় নমঃ এত সচন্দন তুলসী পত্র ওম ক্লিং নিকুল বান্ধবায় নমঃ এত সচন্দন তুলসী পত্র পুষ্প ওম ক্লিং যোগিনী বন্ধনায় নমঃ এত সচন্দন তুলসী পত্র পুষ্প ওম ক্লিং অনন্ত রূপায় নমঃ এত সচন্দন তুলসী পত্র ওম ক্লিং বনমালিন্যে নমঃ এত সচন্দন তুলসী পত্র ওম ক্লিং শ্রী শ্যাম সুন্দরায় নমঃ এতৎ সচন্দন তুলসী পত্র পুষ্প ওম ক্লিং গোপীনাথায় নমঃ এত সচন্দন তুলসী পত্র পুষ্প ওম ক্লিং রাসবিহারিণে নমঃ এত সচন্দন তুলসী পত্র পুষ্প ওম ক্লিং পরমেশ্বরায় নমঃ এত সচন্দন তুলসী পত্র পুষ্প ওম ক্লিং ভবহারিণ্যে নমঃ এত সচন্দন তুলসী পত্র পুষ্প ওম ক্লিং সর্ববেত্তায় নমঃ এত সচন্দন তুলসী পত্র পুষ্প ওম ক্লিং সর্বজ্ঞায় নমঃ এত সচন্দন তুলসী পত্র পুষ্প ওম ক্লিং অন্তর্জামিনে নমঃ এত সচন্দন তুলসী পত্র পুষ্প ওম ক্লিং মুরলীধারিণ্যে নমঃ এত সচন্দন তুলসী পত্র পুষ্প ওম ক্লিং দেব দীনবান্ধবে নমঃ এত সচন্দন তুলসী পত্র পুষ্প ওম ক্লিং পতিত পাবনায় নমঃ এত সচন্দন তুলসী পত্র ওম ক্লিং জগৎ পালনায় নমঃ এত সচন্দন তুলসী পত্র ওম ক্লিং দ্বারকাধীশ্বরায় নমঃ এত সচন্দন তুলসী পত্র ওম ক্লিং রুক্মিণী বল্লভায় নমঃ এত সচন্দন তুলসী পত্র ওম ক্লিং বিশ্বম্ভরায় নমঃ এত সচন্দন তুলসী পত্র ওম ক্লিং দারিদ্র্যভঞ্জনায় নমঃ এত সচন্দন তুলসী পত্র ওম ক্লিং মিত্রহিতকারিণ্যে নমঃ এত সচন্দন তুলসী পত্র ওম ক্লিং রসরাজায় নমঃ এত সচন্দন তুলসী পত্র ওম ক্লিং রাজেশ্বরায় নমঃ এত সচন্দন তুলসী পত্র ওম ক্লিং বজেশ্বরায় নমঃ এত সচন্দন তুলসী পত্র ওম ক্লিং সর্বেশ্বরায় নমঃ এত সচন্দন তুলসী পত্র ওম ক্লিং সর্বযজ্ঞেশ্বরায় নমঃ এত সচন্দন তুলসী পত্র ওম ক্লিং জ্যোতির্ময়ায় নমঃ এত সচন্দন তুলসী পত্র ওম ক্লিং পদ্মনাভায় নমঃ এত সচন্দন তুলসী পত্র ওম ক্লিং সরৈশ্বর্যপূর্ণায় নমঃ এত সচন্দন তুলসী পত্র ওম ক্লিং দেবচক্রপাণিন্যে নমঃ এত সচন্দন তুলসী পত্র ওম ক্লিং পার্থসারথিনে নমো নমঃ एतत् सचंदन तुलसी पत्र लीला विहारिणे नमः एत सचंदन तुलसी पत्र ओम क्लीं जुगेश्वराय नमः एत सचंदन तुलसी पत्र ओम क्लीं जदु कुलपतये नमः एत सचंदन तुलसी पत्र ओम क्लीं काली दमनकारिण्ये नमः एत सचंदन तुलसी पत्र ओम क्लीं कंस निषेधनाय नमः एत सचंदन तुलसी पत्र ओम क्लीं पतुना मोक्षदायिने नमः एत सचंदन तुलसी पत्र ओम क्लीं परम ब्रह्मण्ये नमः एत सचंदन तुलसी पत्र ओम क्लीं परमात्मने नमः एत सचंदन तुलसी पत्र ओम क्लीं महाप्रभुवे नमः एत सचंदन तुलसी पत्र ओम क्लीं मदन गोपालाय नमः एत सचंदन तुलसी पत्र ओम क्लीं जमुना विहारिणे नमः एत सचंदन तुलसी पत्र ओम क्लीं त्रिभंग सुंदराय नमः एत सचंदन तुलसी पत्र ओम क्लीं परमानंदाय नमः एत सचंदन तुलसी पत्र ओम क्लीं मथुराधीश्वराय नमः एत सचंदन तुलसी पत्र ओम क्लीं वसुदेव सुताय नमः एत सचंदन तुलसी पत्र ओम क्लीं देवकी नंदनाय नमः एत सचंदन तुलसी पत्र ओम क्लीं ऋषिकेशाय नमः एत सचंदन तुलसी पत्र ओम क्लीं भव तारणहारिण्ये नमः एत सचंदन तुलसी पत्र ओम क्लीं मुनि जनरंजनाय नमः एत सचंदन तुलसी पत्र ओम क्लीं देव दूरवाय नमः देव जदुवराय नमः एत सचंदन तुलसी पत्र ओम क्लीं अच्युताय नमः एत सचंदन तुलसी पत्र ओम क्लीं जनार्दनाय नमः एत सचंदन तुलसी पत्र ओम क्लीं विश्वरूपाय नमः एत सचंदन तुलसी पत्र ओम क्लीं लीलाधराय नमः एत सचंदन तुलसी पत्र ओम क्लीं पद्म पलाशलोचनाय नमो नमः एत सचंदन तुलसी पत्र ओम क्लीं हरे कृष्णाय नमः एत सचंदन तुलसी पत्र ओम क्लीं जगदीश्वराय नमः एत सचंदन तुलसी पत्र ओम क्लीं भगवते नमः एत सचंदन तुलसी पत्र ओम क्लीं हरये नमः एत सचंदन तुलसी पत्र ओम क्लीं नरेन्द्ररंजनाय नमः एत सचंदन तुलसी पत्र ओम क्लीं वृंदावनचारिण्ये नमः एत सचंदन तुलसी पत्र ओम क्लीं कुंज विहारिण्ये नमः एत सचंदन तुलसी पत्र ओम क्लीं बाके विहारिण्ये नमः एत सचंदन तुलसी पत्र ओम क्लीं मदन मोहनाय नमः एत सचंदन तुलसी पत्र ओम क्लीं रसेश्वराय नमः एत सचंदन तुलसी पत्र ओम क्लीं विश्वेश्वराय नमः एत सचंदन तुलसी पत्र ओम क्लीं वैकुंठेश्वराय नमः एत सचंदन तुलसी पत्र ओम क्लीं मधुक्षजाय नमः एत सचंदन तुलसी पत्र ओम क्लीं लक्ष्मीपतये नमः एत सचंदन तुलसी पत्र ओम क्लीं
ভক্ত পালকায় নমঃ। এত সচন্দন তুলসীপত্র ওম ক্লিম গিরিধারিণ্যে নমঃ। এত সচন্দন তুলসীপত্র ওম ক্লিম শ্রীনিবাসায় নমঃ। এত সচন্দন তুলসীপত্র ওম ক্লিম শ্রী সুরেশ্বরায় নমঃ। এত সচন্দন তুলসীপত্র ওম ক্লিম পুরুষোত্তমায় নমঃ। এত সচন্দন তুলসীপত্র ওম ক্লিম সর্বাত্মনে নমঃ। এত সচন্দন তুলসীপত্র ওম ক্লিম যুগণ্ডনন্দনায় নমঃ। এত সচন্দন তুলসীপত্র ওম ক্লিম গোপীজন বল্লভায় নমো নমঃ। ফুল অর্পণ, তুলসী অর্পণ হয়ে গেছে। আচ্ছা, যারা যারা পুষ্পাঞ্জলি দিবেন তারা তৈরি হয়ে যান। ভগবানের পুজো করা হয়ে গেছে, এবার পুষ্পাঞ্জলি দেওয়ার জন্য প্রস্তুত হন। যারা যারা পুষ্পাঞ্জলি দিবেন তারা তৈরি হয়ে যান। 3 বার অর্পণ করতে হবে, 3 বার প্রস্তুত হন। যাহারা ভগবানের জন্য বস্ত্র এনেছেন বস্ত্র অর্পণ করবেন, নতুন বস্ত্র, তারা সবাই বস্ত্র নিয়ে যান, ভগবানকে অর্পণ করান। হরি ওম যুগেশ্বর যুগসম্ভবাম যুগপতয়ে গোবিন্দায় নমো নমঃ। এতৎ নব উপবস্ত্র সমর্পয়ামি। বা যারা ফল টল নিয়ে আসছেন ভগবানকে দেওয়ার জন্য তারা দিয়ে দেন। ওম বিশ্বেশ্বরায় বিশ্বসম্ভবায় বিশ্বপতয়ে গোবিন্দায় নমো নমঃ। ওম ধর্মেশ্বরায় ধর্মসম্ভবায় ধর্মপতয়ে গোবিন্দায় নমো নমঃ। এবার দেবকী দেবীর পূজা করতে হবে। জন্মাষ্টমীর দিন দেবকীর পূজা করতে হয়। आदिति देवो माता तं सर्व पाप प्रणामिनी तत्ताहं पूजयामामि भयभृतं भयदिश्च पूजयिष्यामि तथा दिव्यं प्रसन्नादिव्यं वरादानं तथामि पूजितं भृक्तं प्रसादं कुरुते सत्रयं यत्र पुष्प हरिलभदा प्रत्यात्यत्य निवृतं परा निवृत्तं मया तेन ते पुत्रातं प्रयुष्यति देवकी देव्यै नमो नमः। अवतरान सहस्राणि करिष्याय मधुसूदनं नते संख्यावतारं कश्चातानं तनया भूभि देव ब्रह्मादयो वेपि स्वरूपाश्चित वेदोस्तम् आदित्यं पूजयामान्यं मरुतं संख्यान संस्थितं वञ्चितं कुरुते दिव्यं दिव्यं वच्चन निश्चयं कुरुते द्रपयादिचं संसारिणं वदुत्पायं नमो नमः। देवकीके अर्घ्य प्रदान करुन। जातं कृष्ण पदारताय भृन्नतन्नान भ्रयानश्च तो देवतानां हितिंक्षानां धर्म संस्थापनादाश्च तो कौरवाणि विनाशानां दैत्यानां निधनां च गृहाणाम् अर्घं मया दैत्यं देवकी सहितं नमो नमः। श्रीकृष्ण देवती सहितं सपरिवारे लक्ष्मी समाहितं अर्घं समर्पयामि नमो नमः। এবার আকাশের চন্দ্রদেবকে অর্ঘ্য দান করুন। কৃষ্ণের পূজা হলো, দেবকীর পূজা হলো, এবার আকাশের চন্দ্রের পূজা হবে। দধি পুষ্পাকৃতে মিশ্রম দতম अर्घ्यं शशीनं मधुरां क्षीरदादण्डं संवदं अत्रि नेत्रं समुद्भवम् अर्घं मित्रं गृहान्तिं च मुरुहिणी सहितं समहं नारी केलेन शुभ्रेण सद्धम अर्घं विचलनं चंद्राय नमो नमः। पुष्पांजलिर जन्य सबाई हाथे फुल नेওয়া হয়ে গেছে। আমার সঙ্গে মন্ত্র বলুন সবাই। ওম যজেন যজমানন্তো দেবাঃ स्थानि धर्माणि प्रथमैर्नश्यात् तेह नाकं महिमानं षष्ठन्तो यत्र पूर्वे सद्धा सन्ति देवाः। ॐ यशोदानन्दनाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्ण प्रचोदयात्। ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो देवः प्रचोदयात्।
হরি ওম সেবন্তিকা বকুল পটল চম্পক পটলাবজে পুনাগ জাতি কবরীরা রসাল পুষ্পে বিল্ল প্রবাল তুলসী দল মঞ্জুরিভি স্ত্বাং পূজয়ামি জগদীশ মে প্রসীদ হরি ওম নানা সুগন্ধ পুষ্পাণি যথাকালে সমুদ্ভবানি চ পুষ্পাঞ্জলি ময়া দত্ত গৃহাণাম পরমেশ্বরঃ কায়েন বাচা মনসেন্দ্রিয়ার্বা বুদ্ধাত্ময়াত্মা বানুস্মৃত সেবা বা করোতি যস্য সকলে পরস্মে নারায়ণে ইতি সমর্পয়ামি এতৎ সচন্দন তুলসীপত্র পুষ্পে পুষ্পাঞ্জলি সমর্পয়ামি শ্রী বালকৃষ্ণ গোপাল গোবিন্দায় নমো নমঃ। ওম নমো ভগবতে বাসুদেবায় নমো অনন্তায় সহস্র শিষ্যায় কিরুদ শাহীনে শেষ ভাগ পর্যাঙ্কায় গরুর বাহনায় অজায় অজিতায় অমিতায় অপরাজিতায় পিতভাষসে বাসুদেব শঙ্কর্ষণ প্রদ্যম্ন অনিরুদ্র হয়গ্রীব মহাবরাহ অচ্যুত নৃসিংহ বামন ত্রিবিক্রম রাম পরশুরাম বলরাম মৎস্যকর্ম বরাহ বরবদে সর্বে অবতারেভ্য নমো নমঃ। প্রণাম করে নাও। ওম বিষ্ণুবে নমঃ। অসুর দৈত্য দানব নাগ গন্ধর্ব যক্ষ রক্ষ রাক্ষস ভূত প্রেত পিচাশ কুষ্মাণ্ডু সিদ্ধ ডাকিনী যোগিনী স্কন্দর্প রোগান গ্রহ নক্ষত্র দূষান গ্রহস্তারাম অনন্য হন হন দহ দহ পচ পচ মত মত বিধ্বংসায় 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 বিচূর্ণায় বিচূর্ণায় শঙ্কেন চক্রেণ বজ্রেণ খর্গেণ শূলেন গদায়া মুসলেন চক্রেণ দামোদরায় ভস্ময়াম কুরু কুরু স্বাহা। সবাই প্রণাম করে নেন। হরি ওম সর্বদেব স্বরূপায় সর্বগ্রহ নিবারণম ডাকিনী বিধ্বংসিনী জনার্দনে নমো নমঃ। হে জনার্দন, হরি ওম অনন্ত সাগর মহাসমুদ্রে মগ্নাঃ সমুদ্ভূত वासुदेवाय अनंत रूपे विजिदृशाय अनंताय स्वरूपाय नमो नमः। अनंत सागर महासमुद्रगायव जस्तमुद्धार वासुदेव अनंत रूपाय विनिज्योति आत्मा न हि अनंत रूपः नमोस्तुते। नमो नमोस्तुते भगवते वासुदेवाय वेदश पुष्पन्नामायं सुविरताय मुखानुरुद्धाय वर्तमानं देवदेव नमोस्तुते। भूतभावना पूर्वजः तत् बीजानीय तद्ज्ञानम् आत्मदैवं विशिष्यते स एव पुरुष तस्माद् दण्डं निर्विद्य निर्गीयते सहस्रबिभ्यान घरानस्य सहस्रशिष्याणां विषयमानां नमो नमः। সবাই হাত জোর করে ভগবানের কাছে ক্ষমা প্রার্থনা করুন। দুষ্কর্ম কোটি নিরতস্য দুরস্ত ঘোরম দুর্বাসনা নিগ্রহ শৃঙ্খলিতস্য গারম
क्लिशदमते कोमति कोटि कदर्ति तस्य गौरंग विनद्य मम कोह भवति ह बन्धो कालकलीन बलिन इन्द्रिय बहि वर्गाः श्रीभक्ति मार्गयः कंटक कोटिरुद्रः आहा क जामि किलहम किमहं करोमि चैतन्य चंडं यदि नद्यं कृपा करोषि मत्तुल्य पतके नास्तिक न अपराधी च कश्चन परिहारे अपि लज्जाम किं भुवि पुरुषोत्तमं मत्समो नास्ति पापात्मा तत्समो नास्ति पापः इति विज्ञाय गोविन्द यथा जिज्ञ तथा गुरु मत्सम गुरु पापात्मा नास्ति कृष्ण धरातले तत्सम करुणा सिन्धु नास्ति तर्हि गति मम कदाहो जमुना तीरे नमामि तव कीर्तनम् उद्वक्षि पुण्डरीकक्ष रचयिष्यामि ताण्डवम् अपराध सहस्राणि क्रियन्ते निशिमया दासं इति मां त्वा तत्सर्वकन्तं महर्षि प्रतिज्ञा तव गोविन्द भक्ति प्रणश्यते यदि संस्मृत प्रणम्यं संधरणामज्जम् आह्वानं न जानामि विसर्जनं पूजा शिव न जानामि तं गति परमेश्वरं मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं जनार्दन पूजितोऽस्मि मया देव तत्पश्चात् त्वयि स्थिते त्राहि मां पापिन घोरं धर्म आचरण विवर्जितं नमस्कारण देवस्त दूरस्ताद्भव सागरात् विद्या बुद्धि विहीन अहं सत्संगेन वर्जितं अदुषदरसिं सन्तं कन्तं देवः भागपि नमो नमः। हरि ओम स्वस्ति न गोविंद अच्युत अनंत स्वस्ति न वासुदेव विष्णुर्दातु स्वस्ति न नारायण वैरिणये स्वस्ति न वासुदेव हरिर्ददातु स्वस्ति न नारायण वैरिणये स्वस्ति न पद्मनाभं पुरुषोत्तम दातु स्वस्ति न विश्वक्षण विश्वदेव स्वस्ति न ऋषिकेश हरिर्ददातु स्वस्ति न वनित्ययनम हरेः स्वस्ति न अंजनासूत हनु भगवति दातु स्वस्ति स्वस्ति सुमंगलेषु महान श्रीकृष्ण गणेश सर्वेश्वराय ददातु करोति स्वस्ति में कृष्ण सर्वलोक ईश्वर सर्वविघ्न विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः। हरि ओम कृष्ण ममैव सर्वत्र षष्ठीकुजास्यं मम तथैव सदा काष्णी सर्वविघ्न विनाशाय। हरि ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम मधुसूदनम मंगलम ऋषिकेशाय मंगलातनय हरि विष्णु उच्चारण मात्रेण कृष्ण स्मरणादय सर्वविघ्नानि नश्यति मंगलसत्न संशय मंगलातनय कृष्ण गोविंद गरुड़ध्वज माधव पुंडरीकाक्ष विष्णु नारायण हरि वासुदेव जगन्नाथ अच्युत मधुसूदनम तथा मुकुंद अनंताधि सुधिसैन्य प्रथमासुद्धि नमो विश्वरूपाय नमो विश्वस्थित हेतवे विश्वासाय विश्वरूपाय गोविंदाय नमो नमः नमो विज्ञाय रूपाय परमानंद रूपिणे कृष्णाय गोपीनाथाय गोविंदाय नमो नमः नमो कमल नेत्राय नमो कमल मालिन्ये नमो कलिन नाभाय नमो कमलापतये नमः बरहा पिराभिरामं राम वैकंठ भेदशं रामायण संस्कृतायां गोविंदाय नमो नमः कंस वंश विनाशाय केशी चनौरघातिने वृषंभूताजरावाय पार्थशरतेने नमो नमः वेणुबद्ध विनोदन गोपालाय मर्धेनः कालिन्दीकुललोलाय लोकलोलाय कुलतुधारिण्ये वल्लभीव्रजगानाय जमारिन्दं नित्यशालिने नमो प्रणतपताय श्रीकृष्णाय नमो नमः नमो प्राण नमो पाप प्रणशाय गोवर्धनधराय च पुतनाजि विनाशाय तीर्णव्रत सुधारणाय संस्कृताय विमुक्ताय शुद्ध शुचिन साइरिणाम अदिताय महोताय श्रीकृष्णाय नमो नमः प्रसिद्ध परमानंदाय प्रसिद्ध परमेश्वराय आदि व्याधि भुंक्ते मृष्टे ममोद्धार प्रभुः श्रीकृष्ण राधाकांता च रुक्मिणी श्रीकृष्ण राधाकांता च गोपीजन मनोहरा संसार सागर मग्न ममोद्धार जगद्गुरु केशव क्लेशहरण नारायण जनार्दन गोविंद परमानंद मामुद्धार माधवम आरती बाल कृष्ण की कीजे अपना जन्म सफल कर लीजे अपना जन्म सफल कर लीजे
बाजो आरती बालो कृष्ण की कीजे हो आरती बालो कृष्ण की कीजे अपना जन्म सफल कर लीजे आरती बाल कृष्ण की कीजे श्री यशोदा की परम दुलारी यशोदा की परम दुलारी बाबा की आँखियों को तारे ओ बाबा की आँखियों को तारे गोपीनों के प्राण सुप्यारी हर गोपीनों के प्राण सुप्यारी इन पर अपना छाबर कीजे आरती बाल कृष्ण की कीजे आरती बाल कृष्ण की कीजे बलदाओं को छूटो भैया बलदाओं को छूटो भैया बलदाओ कन्हैया कन्हैया बोलो तो मैया कन्हैया कही बोलो तो मैया परम मोदित मन लेत बलाइया हो परमामुति मत लेत बलाइया परमामुदित लेत जो छवि नयन में भर लीजे यह छवि नयन में भर आरती बाल कृष्ण की कीजे हो आरती बाल कृष्ण की कीजे श्री राधा वर सुदर कन्हैया हो श्री राधा वर सुदर कन्हैया ब्रज जन को नवनीत खाइया ब्रज जन को नवनीत खाइया देखो तो कि मन प्राण डुबाइया और देखो तो कि मन प्राण डुबाइया अपना सर्वस्व इनको दीजे ओ अपना सर्वस्व इनको दीजे आरती बाल कृष्ण की
कीजे। ओ आरती बाला कृष्ण की कीजे। तू तेरी भूल तो मधुर स्वभावे, तू तेरी भूल तो मधुर स्वभावे। सके निसंग खेला सुख पावे, सके न को संग खेला सुख पावे। सही सुकृत जो इनको ध्यावे, सही सुकृत जो इनको अब इनको अपना कर लीजिए, अब इनको अपना कर। आरती बालो कृष्ण की कीजे। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम राम राम